आज हम मलके केते हुए जो मलक छी श्री अनवीरभद्रेश्वर देवस्थान कोरवार करन जत कर्नाटक सरकार करन गवर्नमेंट अथॉरिटी देवस्थान ई चित्तापुर तालुका है, गुलबर्गा डिस्ट्रिक्ट माई। अत आपण जो देखाड़ो छू, घणो सुंदर देवस्थान छ। अत आपण समाजेर भी कांबार वीर वराळ लोक आमले छत, जो पहला आपण जो खेम सिंह पवार जो अग्निशामक दल में जो काम करच, आपणो एक अधिकारी छ खेम सिंह पवार। हरो आपण डॉक्टर प्रेम सिंह चव्हाण, समाज सेवक, समाज चिंतक, समाज कळकळी व्यक्ति, गुलबर्गा माई चाणक्य करन एक नाम कमावेलो भाई डॉक्टर प्रेम सिंह चव्हाण। हरो आपण एक जनरल सेक्रेटरी भी आपणो, कोनी भी जनरल सेक्रेटरी भी, कतो केईबी डिपार्टमेंट माई, ये संगम कोनी, संगम कोनी भी, वो मन क्लीनिंग आयेनी, फिर भी कांबार आपणो जो रवि आडे भिया कांबार मुगलना वे तांडे में जन्म ले कांबार आज आचो नाम कमारो छ, अत आपण गुलबर्गा माई तो भी धन्यवाद भिया। आपण बाबू एम जाधव भियान तो कतराई कधी कमी छ, का तो साहित्य लखच, अब रामराव बापूरे बुक भी लखलो छ आपण भिया। हरो कांबार जो जनपद गीत लखच, जनपद हाड लखच, घणो आचो समाजसेवक गायक छ। बाबू भ्याती पहला पूछू, बाबू भ्या, तार जो बुकेन कांबार लेणु तो कांबार तार मोबाइल नंबर पहला तो देगा। जय सेवालाल भाई। हाँ। जो आपण बुक छ, हाँ। वो बुक कांई बा कतर आपण सारे गोर हर घरे में रेणो चाहे। हाँ। का कतर सेवालाल बापूर जीवन और चरित्र और महत्व संपूर्ण वाग्य पुस्तकेम छ। वो कांई छ आपण से गोर भाईर से हर घर घरे में बापूर पुस्तक काढणो, समाजेर संस्कृति बढ़ाणो कन केन मार एक विनंती छ। मार मोबाइल नंबर छ 9886689600। अज्जे बारी कर। 9886689600। हाँ। और साथ अज्जे एक नंबर छ 7892403503। ये नंबरेन फोन किदे बा कतर आपण कतरी बुक चाहे जरा दे मेला छ। तो जो एड्रेस है सो नी? हाँ, ये एड्रेस दे मेला छ। Thank you भैया, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हाँ? फोन आई। ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी सुभाष चव्हाण छ। आपण भारत देश कोनी, सारी विश्व में प्रसिद्ध छ। जो जो आपण बंजारा समाजेर एक मिनिट करूच भ्या, एक मिनिट करूच भ्या, एक मिनिट करूच भ्या, एक मिनिट, हाँ। एक मिनिट करूच भ्या। जो जो आपण बंजारा समाजेर जो ॲक्टिव्हिटी छ, आपण धर्म परंपरे, आपण संस्कृतीन सारी देशेन पुचारो छ, ओन आपण धन्यवाद करायचा। धन्यवाद, धन्यवाद खेमसिंग जी, बहुत धन्यवाद। चलो, बोल।